निर्दिष्ट परिस्थिति एवं व्यवस्था को नहीं जो पालार आयोजन हुए ताहाकु वास्तव रे मु निजर हृदय रे ग्रहण करी उद्बुद्ध होई जाए। आज आपण मानकर आशीर्वाद कामना करबा पाई कल्याण निमित्त गोटे मंगलाचरण श्लोक माँ मैंने पढ़ी बाबू मान ये श्लोक कर्ता होते स्वयं बिल्लु मंगल नाटी हूँ बिल्लु मंगल भारत वर्षर कौ साहित्यिक न जाने 9टी बही गोटे उत्कृष्ट बही अच्छी ताहा होची कृष्ण कर्णामृत कृष्ण कर्णामृत श्लोक उद्धार बाबू माने ये भागवत आसर जेहेतु हेउछि चेष्टा करिबे सरल आकार बुझेइबा कारण ना जेतिकी बंधु माने एठारे किछि किछि मंतव्य समाने स्वल्प समय भितर देले ताहा मु सुनिछि मु निजक मध्य उद्बुद्ध है तांको धन्यवाद दउछि। ये कृष्ण काव्य गोटे उत्सव ताहा होछि आज्ञा भागवत आम भावग्राही बाबू कहते अष्टादश पुराण अष्टादश पुराण रु जदि टाणी आज्ञा श्रीमद भागवतम को आपण मैंने आश्चर्य है कि प्रकार कविता लिखिदे बहिटा संस्कृत साहित्यर छात्र हिसाब से मु निजक शिक्षक बोली भावना छात्र ये अष्टादश पुराण को जतिबा आंशिक भाव में देखुची श्रीमद भागवतम भरी ना की प्रकार पद की प्रकार शब्द विन्यास ये भागवत ताहले रचना जदि आमे अष्टादश पुराण को जिबा सब पुराण कर्ता होचंती जन से होचंती व्यास परवर्ती समय आमे समालोचक हिसाब रे जानि पारिले ये व्यासदेव होची गोटे उपाधि कारण व्यास शब्दर अर्थ ही संकल्प किंतु आम संकल्प बोली तो कहि पारिबा ना माने सुन ये भागवत जो 18,000 श्लोक रही जगन्नाथ दास गोटे सार माने कोठी 30 पदर आश्रय नहीं कोठी 40 पदर आश्रय नहीं 10 पदर आश्रय मु ठीक सही बाट को जी बाबू माने मंगलाचरण श्लोक टिए पढ़ी ये देहटी होछि गोटे वृक्ष ये संसार होछि गोटे वृक्ष दुई आडकु ने ये संसार वृक्ष बा देह वृक्ष ये दुईटी को आप ग्रहण करि पारन जदि मां माने बाबू माने एथरे पाला सुनुछंती आगरे देह एटा मोर मत ठीक ठीक जदि ये देहटी सुस्थ नाही ये देहटी कर्मठ नाही आज्ञा किछि करि परिबे ना ताल जगन्नाथ दास आगे भागवत सिना लिखिले किंतु गोटे श्लोक को चिंता करो मु सियाड को उपनिषद को वेद को जाउने परवर्ती समय केते बेले हेले मने पडिले होई
ସଂସ୍କୃତ ଭାଗବତର 18,000 ଶ୍ଳୋକରୁ ଦୁଇଟି ଆଜ୍ଞା ମୋହନୀୟ ଶ୍ଲୋକ ସବୁ ମୋହନୀୟ କିନ୍ତୁ ସର୍ବାଦ ହଉଛନ୍ତି ଦୁଇଟି। ଗୋଟିଏ ହଉଛି ଭାଗବତର ପ୍ରଥମ ଶ୍ଳୋକ ଆଉ ଗୋଟିଏ ଆପଣଙ୍କର ଗୋପଲୀଳାର ଚତୁର୍ଥ ଅଧ୍ୟାୟର ଗୋଟିଏ ଶ୍ଲୋକ। ସେଇ ଶ୍ଲୋକଟି ମୁଁ ଏଇଠି ପଢୁଛି। କଣ ଏକା ୟନୌ ଦ୍ୱିଫଳ ସ୍ତ୍ରୀମୂଳ ଚତୁରସ ପଞ୍ଚବିଧ ଷଡ଼ାତ୍ମା ସପ୍ତ ତ୍ୱକ ଅଷ୍ଟ ବିପ୍ଳବନବାକ୍ଷ ଦଶ ଛବିଃ ଆଦି ବୃକ୍ଷ। ଇଏ ବୁଝିବ ସାର୍ ମାନେ ମୁଁ ଜଣେ ସଂସ୍କୃତ ଛାତ୍ର ହଉ ବା ଶିକ୍ଷକ ହଉ ଯଦି ସିଧାସଳଖ ଭାବରେ ଏ ଶ୍ଲୋକଟିକୁ ପଢିବି ବୁଝିବା କଷ୍ଟ ହେଇଯିବ। ମୁଁ ଠିକ ଯିବି ଆପଣମାନଙ୍କର ମୋର ଯେତିକି ଭାଷଣ ଦଉଥିଲେ ମୋର ବନ୍ଧୁମାନେ ସେ ତାଙ୍କୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ଚୁମ୍ବକ ଚୁମ୍ବକ ଆକାରରେ ଯିବି। ମା ଦେଖ ଏଇ ଗୋଟିଏ ଶ୍ଲୋକ ଆମ ଦେହ କଥା କିନ୍ତୁ ପଦ ନେଇଛନ୍ତି 10ଟି। ସାର୍ ମାନେ ଗୋଟିଏ ଶ୍ଲୋକ କିନ୍ତୁ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ 10ଟି ପଦ ନେଇ କେମିତି ଗୋଟିଏ ମାତ୍ରାଟା ଗଛ ଏ ଦେହ ବୃକ୍ଷ। ଯଦି ଦେହ ବୃକ୍ଷ ହେଲା ଏ ଦେହ ବୃକ୍ଷର 2ଟି ଫଳ। କେତେ ବଢିଆ କଥା। ମା 2ଟି ଫଳ ହେଲା ଆଉ 3ଟି ମୂଳ 4ଟି ରସ ଦେଖୁନ ହେଲା 5ଟି ହଉଛି ସ୍କନ୍ଧ ଗଣ୍ଠି ଯୋଉଟା କୁହାଯାଉଛି 6ଟି ହଉଛି ଆତ୍ମା 7ଟି ହଉଛି ଶାଖା ହେଲା ଏ 7ଟି ହଉଛି ଆଜ୍ଞା ଇଏ ବାସ୍ତବ କ୍ଷେତ୍ରରେ ତାର ମୂଳ ଯୋଉ ଗଣ୍ଡସ୍ଥଳ 8ଟି ହଉଛି ଶାଖା 9ଟି ହଉଛି ଆଜ୍ଞା ପତ୍ର 10ଟି ହଉଛି ଦ୍ୱାର। ଆମେ ଭାଗବତ ପଢୁଥିଲେ ସବୁ ଜିନିଷ ଆଜ୍ଞା 2ଟି ପକ୍ଷୀ। ଏହି ଶ୍ଲୋକକୁ ବୁଝେଇବା ପାଇଁ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ କହିଲେ କଣ ବୁଝିପାରିଥାନ୍ତେ ମା ଆପଣ ମାନେ ଚିନ୍ତା କରୁନାହାନ୍ତି। ମୁଁ ଯିବି ସେ ଆଡକୁ ଯିବି ये पूरी पंडा मान दौरात्म सत्य केमिति कथा देख आलो वृक्षर प्राय देह एक फल दौड़िए दुख सुख ये वृक्षर प्राय देह एक ये देहटी मारटी गछ हला दुईटी फल सब दुईटी फल कि प्रकार जीवदान पाइल मा दुईटी फल फल जोड़िए दुख सुख गोटे है सुख फल आ गोटे दुख फल जदि आपनकर ये पड़ुआ गाँव जेते एते बड़ गाँटा यार आमर पुणी भांगी पशि रहिला केते जण आसुछंती भागवत सुनिबा पाला सुनिबा मु एठी कहे केवल एई स्टेज रे नया ये ओडिसा रे जो स्टेज को जाइछे जो मंच को जाइछी जेते कम लोक हेले मध्ये समान को देखिले मते खुशी लागे कारण असाधारण लोक आज्ञा भागवत पढ़े असाधारण लोक पाला सुने असाधारण लोक कला को आदर करे असाधारण लोक ये कला को बा ये पाला को बा भागवत को अध्ययन करी
ସେ ନିଜର ଜୀବନକୁ ଆଗେ ସାର୍ଥକ କରେ ସେଇମାନେ ହଉଛନ୍ତି ଅସାଧାରଣ। ତାହେଲେ ଯଦି ଆମେ ଦୁଇଟି ଫଳ ହେଲା ଗୋଟିଏ ହେଲା ସୁଖ ଆଉ ମା ମାନେ ଏତିକି ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାହାର ଯେତିକି ବୟସ ହେଇଛି ଆୟୁଷ ହଉଛି ମୁଁ ବୁଝେଇବା ପାଇଁ ଯାଉଛି ମା ଖାଲି ପଦ ଗାଇଲେ ତ ଗାଇଦେବି ନିଜେ ଚିନ୍ତା କରୁନାହାନ୍ତି କିଏ କେତେ ସୁଖ ପାଉଛ କିଏ କେତେ ଦୁଃଖ ପାଉଛ ମା ସୁଖ ଅପେକ୍ଷା ଦୁଃଖର ମାତ୍ରା ବେଶୀ ନା ନାହିଁ ନିଜେ ଚିନ୍ତା କର ଇଏ ଶୈଳ ମଠରେ ଥିବା ବାବା ଦେଖିଲେ ବାୟା ଗୀତା ବାବୁରେ ମନ ଦେଇ ଶୁଣ ଏଟା ସୁନ୍ଦର ପଦମା ଇଏ ସୁଖ ଆଉ ଦୁଃଖ ଆଏ ସୁଦୁ ଦୁଇ ଅକ୍ଷର ହେଲେ ଅନ୍ତରହିତ ଇଏ ଖବରି ଯାଉ ରହି ଏଟା ଅସହି ନିତ୍ୟ ବାୟା ବାବା ଗୀତା କେ ଭାରି ସୁନ୍ଦର इति सरल पदर लिखि देइछन सार सुदू दुईटी अक्षर ए मार निजे जान परछो सुख आ दुख आगरे कोन अछि सुख सु अछि ना नहीं दुख दुखर आगरे कोन अछि दु अछि बाया बाबा ए छाड़ी दियो देइटा सु को छाड़ी दियो दु को छाड़ी दियो बाकी रहिला ख कहले कोन आकाश शून्यवाद ए शून्यर अछंती आगा शून्य देवता शून्यर अछंती आगा शून्य ब्रह्म ए देहर जो काम भाग प्राय आलोचना करते देहर जो शून्यवाद अछि शून्य स्थान रहिछि खित पतेबे मर्तव्यम तार भितरे व्यम नथिले आकाश नथिले शब्द हबो नमस्कार एडी ताईटा मान गले आपण मानकर कान को जाउछि पवन नै गला से हला गोटिए पद आगे कहिबी सिद्ध पुरुष प्राण कृष्ण गोटे सुंदर पद देखो केमति भाग्य बाजुछि पदटिए मन हो शून्य वाद्य बाजुछि ए देखो मन हो शून्य वाद्य बाजुछि दशरा दशर ताल वाद्य सुर सुभूति मारे सुभूति मन हो शून्य वाद्य बाजुछि मन हो शून्य वाद्य बाजुछि ए देह भितरे मा वाद्य बाजुछि मो कॉलेज पढ़ुआ सार माने बाबू माने अछंती सार माने अछंती पाठ पढ़ै नाद ब्रह्म दुईटी शब्द अछि गोटिया होछि आहत ध्वनि आ गोटिया होछि अनाहत फिजिक्स पाठ आमे संस्कृत बात रिमुली कॉलेज रे जत्ते बेले आके पढ़ौ छु आके गीता को सेप्टेम्बर फिजिक्स अध्यापक जाउछंती बाट मो बंधु छी जुआई पिला पहले सारे आपन कोन फिजिक्स पाठ पढेले ना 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 फिजिक्स बाबा जाने मो साइंस हुए ना बोले तो संस्कृत भाषा बाबू रे तले नाही सारे एई जो आपन ध्वनि चैप्टर पढौछंती नाही नाही ध्वनि चैप्टर न वाद्य हाथ ताई बाजले एटा होची आहत ध्वनि आ अनाहत ध्वनि यही बजाए ना जो दिन अनाहत ध्वनि को आप शुणी पारे से दिन मुक्ति पाइबे ये सिद्ध पुरुष माने खाली लेखि ना आजकल कहीं ये पिला चिंता कर मु कहि हला ये पड़ी जुग वर्तमान जे चिंता करो ये अनाहत ध्वनि आके सुभुची साजुची किंतु हम सुनि ना चालो मन जीवायबे जही नाद ब्रह्म सुहे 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 हला मन चालो एक अरुणा
ବାୟକ ଏ ଦେହରେ ଆଜ୍ଞା ଜଣେ ବାୟକ ବସିଛି ସାର୍ ଅଛି ମୁଁ ତ କାଇଁ ଦେଖିନି ସାରେ ମନ ଯିବା ଏବେ ଜହିନାଥ ବ୍ରହ୍ମ ଶୁଭେ ତିନି ଦିଗ ଛାଡ଼ି ପୂର୍ବେ ବାୟକ ବସିଛି ये सब आज्ञा पिंड ब्रह्मांड तत्व माँ कथाटी आस सु आउ दु अक्षर दुईटी अक्षर को विदा कर देला जहला रहिला आकाश आम प्राचीन कवि माने आकाश तत्व को लेकर मध्य भगवान परिकल्पना अनंत ब्रह्मांड रुचि रही आउ के पड़ेगा माँ बेसी समय नेबी ना ये गंडगोलिया हो सब है तेणु आज्ञा ये देह जो दुईटी सुख और दुख रूप फल आम भिंजुछे यही फल को जदि आम भिंजा बंद करदेवा ताले से दिन आज्ञा ये संसार माया संसार बहिर्भूत होगी आउ गोटे संसार को पहुंची किंतु चेष्टा करबा ये सुख और दुख ये दुईटी निराम ना निर्लिप्त न रही दुर्ग को चली जावा आपण गोटे कथा मुझे कहूँ केवल भागवत तत्व आज जगन्नाथ दास लिखि जाउछंती तीनोटी मूल तारी तीनोटी मूल रे आम जीवनटा गढ़ा होइछे देहटी आज्ञा गढ़ा होइछे यही बुझुना आजिकल पिला माने कोन बुझिबे जत्ते बड़ आज्ञा ठीक समय आसी जीवो आ समय नथिबो तम तो किछि नथिबो कामसरज सत गुण यादि मूलटी प्रमाण समस्त निकट अच्छे सार माने ये तीनोटी गुण जिते आम भल परिकल्पना करुचे भल खाद्य खाऊे सात्विक खाद्य खाऊे सार माने ये सात्विक चिंताधारा आसुची भगवत चेतना आसुची समस्त भल पाइबा होची मनुष्य देखंतु आज्ञा जो माने सदा सर्वदा सात्विक चिंताधारा नहीं सात्विक खाद्य खाऊछंती सात्विक व्यवहार तांकर हुए आउ जो माने राजसिक खाद्य खाऊछंती राजसिक आगे गुण को वहन करिछंती समान ठीक से ही परि तांको भीतर आगे गोटे टेम्पर रहउछ ये राजसिक गुण किंतु तामसिक गुण मद्य मांस काहाकु मारिबा काहाकु काटिबा काहार अन्याय करबा यही गुण को लेकर आम देहटी तो अच्छी ये तीन गुण को जब आम ग्रहण करवा भगवान कृष्ण मध्य ये तीन गुण ऊर्ध्व जगन्नाथ दास भागवत लिखुछन ये जगन्नाथ दास भागवत ईश्वर क्या कह ईश्वर क्या कह पदटी अच्छे ईश्वर क्या कह तीन गुण को अति सही उद्धव ईश्वर ईश्वर शब्द टी आज्ञा सहज आम समस्त ईश्वर कहि परिबा नै सर पतंजलि योग दर्शन को जदि आपण माने जिबे भारी क्लिष्ट सार मान ये सहज कि ना खाली ईश्वर कहीदे खाली भगवान कहीदे एते सहज ना ये प्रकार शब्द पतंजलि लिखिदेले ईश्वर कहा बड़ा चिंता क्लेश कर्म विपाक आशय अपरामृष्ट ईश्वर विशेष बुझंती क्लेश अविद्या आदि बहुत क्लेश रही भगवान से लिप्त ना कर्म
ଅର୍ଥାତ କୁକର୍ମ ହଉ ଲିପ୍ତ ନୁହନ୍ତି। ତେଣୁ ଯୋଉ ଜିନିଷ ଆଜ୍ଞା ଏ କଦାପି ମାୟା ସଂସାର ଲିପ୍ତ ନୁହନ୍ତି ଅପରାପୁଷ୍ପ ସହ ଈଶ୍ୱର ବିଶେଷ। ତେଣୁ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ତାକୁ ଟାଣି ଆଣି କହିଲେ ଯିଏ ବହିର୍ଭୂତ ସିଏ ହଉଛନ୍ତି ବାବୁମାନେ। ତେଣୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏଇ ଯୋଉ ଦେହ ବୃକ୍ଷ କଥାବାର୍ତ୍ତା କହିବେ ବାସ୍ତବ କ୍ଷେତ୍ରରେ ଦେହଟି ଆଜ୍ଞା ସବୁଠାରୁ ଉତ୍କୃଷ୍ଟ। ମୋର ବିନମ୍ର ଅନୁରୋଧ, ଆଜି ଆମେ ଡାଇବେଟିସ୍ ପେସେଣ୍ଟ ହେଇଗଲେ, ସାର୍ ମାନେ ଅନେକ ପେସେଣ୍ଟ ଥିବେ, କୁହାଯାଏ 32 ଦାନ୍ତର 32 ରୋଗ ଆମ ଦେହରେ ଅନା ନାହିଁ ମା କେତେ ରୋଗ। ଆମର ପଇସା ନାହିଁ ଆଜ୍ଞା ରୋଗକୁ ନିରାକରଣ କରିବା। ସାର୍ ମାନେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେବେ ଆପଣମାନେ, ଯାହାର ଟଙ୍କା ଅଛି ସେଟା ଆଜ୍ଞା ବଞ୍ଚିଯିବ। ଆମେ ବାସ୍ତବ କ୍ଷେତ୍ରକୁ ଯିବା ଆଜ୍ଞା। ଇଏ ରିମୁଣି କଲେଜରୁ ଯେତେବେଳେ ମୁଁ ଆନନ୍ଦପୁର କଲେଜକୁ ଗଲି, ସେଇଠି ଜଣେ ଯୋଉ କଲେଜକୁ ତିଆରି କରିଥିଲେ ତାଙ୍କ ନାମ ହଉଛି ଅକ୍ଷୟ ମିଶ୍ର। ବାବୁମାନେ ମନ୍ଦିରଟି ତିଆରି କଲେ ଲମା ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ ମନ୍ଦିର। ମୁଁ ଉଦାହରଣ ଟିକେ ଦଉଛି। ଆମେ ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ବାବୁଙ୍କୁ ଗଲୁ। ମା ମେରୁଦଣ୍ଡରେ ଗୋଟେ ଇଞ୍ଜେକ୍ସନ ତାଙ୍କର ହବ 6 ମାସରେ ଥରେ 86,000 ଟଙ୍କା। ସେଇଟା ପୁଣି ଏଠି ନୂଆ ପହଞ୍ଚିବ ହାଇଦ୍ରାବାଦ 86,000 ଟଙ୍କା ଗୋଟିଏ ଇଞ୍ଜେକ୍ସନ ପାଇଁ। ଆମର ପଇସା ଅଛି ସିଏ ରୋଗ ନାହିଁ। ଏ ଶରୀରକୁ ବାସ୍ତବ କ୍ଷେତ୍ରରେ ଯଦି ଆମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ସୁସ୍ଥ କରିବା ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଚିନ୍ତନ କରିବା ଦରକାର, ସୁଚିନ୍ତନ କରିବା ଦରକାର। ମନର ମୂଳରେ ଏ ଜଗତର ହେଇଛି ଗୋଟିଏ ପଦା କହୁଛି ମୁଁ ଏ କ୍ଷେତ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଭାଗବତର ହେଲା ଭାବରେ ଏ ଶରୀରଟି ହଉଛି ସବୁଠାରୁ ଉତ୍କୃଷ୍ଟ। ଭାବରେ ଏ ଦେହ ତିଲେ ସର୍ବପାଇ ଜଳେ ଚନ୍ଦ୍ର দেহ ଥିଲେ ସିନା ମା ପାଇବେ ସବୁ। ଦେହ ଯଦି ଅସୁସ୍ଥ ହେଇଗଲା ଛୋଟ ପିଲା କିଏ ପାଠ ପଢି ପାରିବେ? ମା ପୁଅ ଦେହ ଖରାପ ହେଇଛି ତମେ ଘର କାମ କରିପାରିବ? ପାରିବ ନାହିଁ। ମନ ରହିବ ପୁଅ ପାଖରେ ଝିଅ ପାଖରେ। ତେଣୁ ବାବୁ ମାନେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ଏଇଠି ଆମ ମାନଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ ହଉଛି ଘରେ ଆଜ୍ଞା ମୁରବୀ ଯୋଉମାନେ ଅଛନ୍ତି ଛୋଟ ବଡୁ ବାଲ୍ୟ କାଳରୁ ଏସବୁ ଶିକ୍ଷା ଦିଆଯାଏ। ଆଜ୍ଞା ସତ କଥାଟିଏ ଆପଣ ମାନେ କେବେ ଅନ୍ୟଥା ବିଚାର କରିବେ ନାହିଁ। ଯୋଉ କ୍ଷେତ୍ରରେ ବାପା ମାଙ୍କର ରହିଛି ପୁଅ ମାନଙ୍କ ପ୍ରତି ସ୍ନେହର ସହିତ ବୁଝେଇବା ପାଇଁ ପଡିବ, ପଢା ଗଳାରେ ନୁହେଁ। କେବେ ବି ମଧ୍ୟ ଆଜ୍ଞା ପୁଅ ଝିଅକୁ ଛୋଟ ଛୋଟ ପିଲାକୁ ମଧ୍ୟ କେବେ ଉଚ୍ଛୃଙ୍ଖଳ ହେଇକିରି ଆଜ୍ଞା ତାଙ୍କୁ ମାଡ଼ ମାରିବେ କାହିଁକି ଏ କଥା ମୁଁ କହୁଛି? ମୁଁ ଗୋଟେ ଉଦାହରଣ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖିବା କଥା ଆଖି ଆଗୁଆ। ବାବୁ ମାନେ ଗୋଟିଏ ପୁଅ ଗୋଟିଏ ଝିଅ ମାଟିଏ କଣ କହିଦେଲା ଯେ ଯୋଉ ମା ଜନ୍ମ ଦେଇଛି, ଯୋଉ ମା ତାଙ୍କୁ ଗର୍ଭରେ ସାଇତି ରଖିଥିଲା 10 ମାସ, ସେଇ ପୁଅକୁ ଏତେ ଭଲ ପାଠ ପଢୁଥିଲା ମା। ଦେଖ ଚିନ୍ତା କର, ଟିକେ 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 ଧର ମେଟ୍ରିକ ପରୀକ୍ଷା ଦେବା କଥା ଛାତ ଉପରେ ମାର ଅନୁଶାସନ ଠିକ ରହିଲା। ଝିଅକୁ ଆଗେ ଗୋଟିଏ ଚାପୁଡା ବାପା ମାଇଲେ ଯେ କୋଉ କାନ ମୂଳ ରାଜା ବଡ ଝିଅଟା 10ମ ଶ୍ରେଣୀ ପଢୁଥିଲା, କଥା କହିପାରିଲା ନାହିଁ। ଆପଣମାନେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ, ମୂଳରୁ ଆମ ବାପା ମାଙ୍କର ଅନୁଶାସନ ଠିକ ରହିବା ଉଚିତ। ये संसार में बड़ विचित्र, यही काହାର नुहे निज परिवार को निजे ठीक करिवे केबे जाइछे ना पुओ झियो सुख पाइबे आपण। तेणु शुणुथिबे गुणीजन
আমারি মতো না দাঁড়ি বেদ ভাগবত বচন আমারি মতো না দাঁড়ি বুঝাই কহিলি পুন আমারি মতো না দাঁড়ি ইয়ে দেহ তেণু করি বাবু মানে যাহা বাবু মানে আলোচনা করুଥିଲେ পিণ্ড ব্রহ্মাণ্ড একমত জাଣନ୍ତି ସୁଜ୍ଞାନୀ ଏହା ଯଥାର୍ଥ ତେଣୁ ଏଇ ପଦକୁ ନେଇକି ଆମେ ବିଚାର କରିବା ଦରକାର ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ଭଗବାନ ପିଣ୍ଡରେ ଭଗବାନ ଆମେ ତାଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିପାରୁନା ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ତାଙ୍କୁ ଉପଲବ୍ଧି କରିବା ପାଇଁ ଆମର ସମୟ ନାହିଁ ବାବୁମାନେ ଗୋଟେ କଥା ମୁଁ କହିବି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭାଗବତ ଆଜ୍ଞା ପଢୁଛନ୍ତି ଭାଗବତ ଶୁଣୁଛନ୍ତି ଅନେକ ସମୟରେ ବହୁତ ତର୍ଜମା ହୁଏ ବର୍ତ୍ତମାନ ନବାକ୍ଷରରେ ସାର୍ ମାନେ ପାଲାବାଲା ବିଶ୍ୱାସ କରି ଖଞ୍ଜି ଦଉଛନ୍ତି ପଦ ହଉନାହିଁ ଭାବ ଆସୁନାହିଁ ଆମେ କଣ ଖଞ୍ଜି ପାରିବା କେଉଁ ଧର ମୟୂର ଭଜବା ସବୁ କଟକିଆ ପୁରିବା ଆମେ ଭୋଗୁଛୁ ଆଜ୍ଞା ଯୁକ୍ତି ମଧ୍ୟ ହୁଏ ଆରେ ବାବା କୋଉଠି ଅଛି ଦେଖିବାକୁ କହିଲି ଦେଖା ଭାଇ ଖଞ୍ଜି ଦେଇଛ ଆରେ ଖଞ୍ଜି ଦେଲେ ସେ ଭାବଟା ଆସିବ କେମିତି ଜଗନ୍ନାଥ ରାଷ୍ଟ୍ର ଭାଗବତ ଦେଇଛନ୍ତି ନା ଆମେ ଖାଡଙ୍ଗା ଭାଗବତରୁ ଗୋଟେ ଖାଡଙ୍ଗା ଭାଗବତକୁ ମାର ବୋଲି এটা কোয়াড়ে লুপ্ত প্রায় রহিগলানি খাড়ঙ্গা ভাগবত জগন্নাথ দাস যেতবে আবির্ভাব হইলে খাড়ঙ্গা ভাগবতর কোন এটি প্রভাব পড়িলা আপন মানুষ কহু এটি লক্ষ্য রক্ষি তেবে এই যে ভাবনাটি আসিগলা মনুষ্য দেহরে পরমাত্মাঙ্কর বিদ্যমান এ দেহ মুখ্যকু আমি সাইতি রখিবা উচিত এই দেহ ভিতরে থিবা পরমাত্মা আপন মানে চিন্তা করন্তু ସିଏ ହିଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ରକ୍ଷା କରିବେ ଆଉ କେହି ନାହିଁ ଇଏ ଏମିତି ଗୋଟିଏ ଶକ୍ତି ଲଗା ବାବୁମାନେ ଇଏ ଶକ୍ତିକୁ ପାଇବା ପାଇଁ ହେଲେ ଆମକୁ ମଧ୍ୟ ସେଇ ପ୍ରକାର ଶକ୍ତି ସଞ୍ଚୟ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ ଇଏ ଆତ୍ମଚିନ୍ତନ ଇଏ ମନକୁ ସୁଦୃଢ଼ କରିବ ତେଣୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଖାଲି ଏତିକି ମୁଁ କହିଦେଉଛି ଏ କ୍ଷେତ୍ରରେ ପ୍ରଥମତଃ ଦେହ କଥାକୁ ମୁଁ ନେଇଗଲି এই ଦେହକୁ ଯଦି ସୁସ୍ଥ ରଖିବା ତାହେଲେ ସବୁ କାର୍ଯ୍ୟ ସମାଧାନ ହେଇପାରିବ ତାପରେ ଆମେ ଆଗକୁ ଯିବା ତେଣୁ ପରମାତ୍ମା ବିଶ୍ୱ ଚିନ୍ତାମୟୀ ଆଜି ଭାଗବତ ଆସରରେ ଆପଣଙ୍କ ମାନଙ୍କର ଏଇ ଯୋଉ 29ତମ ଭାଗବତ ଆସର ପାରାୟଣ ଉପସ୍ଥିତ ହୋଇ ଇଏ ପଡୁଆ ଗ୍ରାମର ସମସ୍ତ ଅଧିବାସୀଙ୍କର ଏଇ ଅଞ୍ଚଳ ଅଧିବାସୀଙ୍କର ସମସ୍ତ ଶ୍ରୋତା ମାନଙ୍କର ମା ମାନଙ୍କର ଭଉଣୀ ମାନଙ୍କର ବାବୁ ମାନଙ୍କର ଏବଂ ବିଶ୍ୱର କଲ୍ୟାଣ କରନ୍ତୁ।